ठीक ऐ, असें तौले-तौले कुछ आयतां दिखगे। गिनती 14:2-4, गिनती 14:2-4 कन्नै सारे इस्राएली मूसा कन्नै हारून पर बुड़बुड़ाने लगे, कन्नै सारी मंडली उन्हां कन्नै गलान लगी, "चंगा होंदा कि अस मिस्र च जाई के मरी जंदे, जां इस जंगल च ही मरी जंदे। एह् साढ़ी इच्छा ऐ। असां चांह्दे हन कि उत्थें ही मरी जंदे, जां हुन अस इत्थें मरी जांग। कुछ बी खरा निं होए करदा ऐ। किन्ने समें तो असां उस प्हाड़ी दे चक्कर पागलां आंगर बारी-बारी लगाए करदे हन।" पर उं'दी समझ निं आए करदा ऐ कि इस च उं'दी केह् गलती ही। तुस हस्सी सकदे ओ। जिसलै असां अप्पू ही मरे दे हन, यहोवा साकी उस मुल्क च ले जाई के कैं मरवाना चांह्दा ऐ? साढ़ी जनानियां कन्नै बच्चें तां लुट्ट च चले जांग। केह् साढ़े आस्तै खरा निं होग कि अस मिस्र वापस चली जाइए, जित्थों अस आए हन? हां, बिल्कुल, उत्थें ही वापस जांग। जिस दिनचर्या दे अस आदी आं, ओही तुआकी ज्यादा खुशी देंग। हां, एह् थोह्ड़ा मुश्किल ऐ, कन्नै हाले कुछ मुश्किलां कन्नै गुजरना पेदा ऐ। शायद चीजां उं'दी तौले निं होए करदियां हन। कैं निं असां वापस उत्थें चले जंदे हन, जित्थों आए हन? तुसां चों किन्ने लोक जानदे हन कि अस कुस हाल कन्नै बाह्र आए हे? तुसां जानदे ओ, मेरे पासै दिक्खो, कि प्रभु ने इक बी चीज तुं'दे आस्तै नेईं कीती कि तुस दुनिया च सब तो खुश मनुक्ख ओ। तुस शुरुआती खुशी याद करो। गिनती 20:3-5 कन्नै लोकी एह् गलाई के मूसा कन्नै लड़ने लग्गे, "चंगा होंदा कि अस उस वक्त मरी गे होंदे जिसलै साढ़ा भ्राऽ यहोवा महामारी कन्नै मरेआ, कन्नै तुसां यहोवा दी मंडली गी इस जंगल च कैं लेई आए ओ? असां डंगरां समेत इत्थै मरी जाइए। कन्नै तुस साकी मिस्र कन्नै कड्ढी के इस बुरी जगह पर पुजाया ऐ। इत्थै तां बीज जां अंजीर, अनार, कुछ बी निं ऐ। इत्थै तां पीन दा पानी बी निं ऐ।" गिनती 21:4-5। फिरी उन्हां ने होर प्हाड़ कन्नै जाई के लाल समंदर दा रस्ता लित्ता कि एदोम दे मुल्क कन्नै बाह्र घुम्मी आइए। कन्नै लोकां दा मन रस्ते दी परीक्षा दे कारण अधीर होई गेदा हा। लोक हताश कन्नै नराश होई गे हे। कुछ पता निं हा कुत्थै बदलाव औंग। इस आस्तै ओह् लोकी प्रभु दे खलाफ गल्लां करने लगे, कन्नै मूसा कन्नै गलाया, "तुसां असां गी मिस्र तो इस जंगल च मरने आस्तै कैं लेआए ओ?" इसदा मतलब एह् ऐ कि उं'दी आत्म हत्या ही। सारे लोक मरन दे बारे च ही बोले करदे हे। कन्नै अग्गें दिक्खो, कन्नै इत्थै ना एह् रोटी ऐ, ना पानी ऐ, कन्नै साढ़े प्राण इस नकम्मी रोटी दे कारण दुखी हन, जेह्ड़ी साकी रोज चमत्कार कन्नै अरमान तो मिलदी ऐ। असां इन्हां चमत्कारां कन्नै थक्की चुके आं। असां गी कुछ होर सत्वयुक्त चाहिदा ऐ। में तुसां कन्नै कुछ आखां, तुस मेरे उप्पर यकीन निं करंग, पर चमत्कार तुआकी खुश निं रखदे, कि'यां कि उन्हां गी पाने आस्तै तुआकी कुछ निं करना पौंदा। जिसलै प्रभु चमत्कार करदा ऐ, तां ओह् एहो जेहा कुछ होंदा ऐ जिस च मनुक्ख सैह्भागी निं होंदा, साधन दी तरह। उस च भरोसे दी लगन होंदी ऐ। शायद ना बी, पर भरोसा करो, एह् बाइबल च दिक्खेआ गेआ ऐ कि चमत्कार तुं'दे गी खुश निं रखदे लंबे समें तक। लंबे समें तक खुश रैह्ने आस्तै केह् कारण ऐ, एह् में तुआकी दस्से करदी आं। प्रभु गी कबूल करना तुसें गी तुं'दे रोटी, खाने, हवा, जीवन, हर तरीके कन्नै, फिर तुस चमत्कार कन्नै जां बगैर चमत्कार कन्नै खुश रेही सकदे ओ। इस हफ्ते च एह् बधने दा समें ऐ। कुसै गी लोड़ ऐ, सिर्फ तुं'दे अल जेह्ड़ा निं ऐ, उसदी तरफ ना दिक्खो। सूची बनाओ जेह्ड़ा तुं'दे अल ऐ। कुरिन्थियों 2:9 पर जि'यां लिखेआ ऐ, जेह्ड़ी गल्लां अक्खां निं दिक्खी, कन्नै कन्नां निं सुनी, कन्नै जेह्ड़ी गल्लां मनुक्ख दे दिलै च निं चढ़ी, ओही ऐ जेह्ड़ा प्रभु ने अपने प्रेम रक्खने आह्लें आस्तै त्यार कीती ऐ। इसदा मतलब ऐ कि प्रभु ने जेह्ड़ी खरी चीजां त्यार कीतियां हन, अक्खां ने उ'नें गी दिक्खेआ बी निं ऐ, जिसदा संचय कीता गेआ ऐ। हुन इसगी दिक्खो, जेह्ड़ा प्यार करदा ऐ, उसदा हुक्म मनदा ऐ। कन्नै एह् बी दिक्खना ऐ कि जेह्ड़ा पैह्लें ही नम्रता कन्नै जीवन च पैह्लें ही होने आह्ले फायदे आस्तै स्याना होंदा ऐ। चलो, हुन अस सारे उस पासै चलदे आं। प्रभु गुस्सा करने आह्लेआं गी आशीष निं दिंदे। प्रभु जेह्ड़ा कुड़कुड़ांदा ऐ, बड़बड़ांदा ऐ, कन्नै शकैतां करदा ऐ, कन्नै कुछ निं करदा ऐ, उन्हां गी आशीष निं दिंदे हन। तुसां गी जिंदगी च प्रभु कन्नै कुछ ज्यादा चाहिदा ऐ। तुसां पैह्लें ही ओह् पाई लैता ऐ, इस आस्तै तुस शुकराना देने च बिजी रवो। तुं'दा दिल हमेशा कृतज्ञता कन्नै भरेआ रहे। घर च तुसां च कुछ वचन करी सकदे ओ, तुआकी भरोसे कन्नै खरी लड़ाई लड़नी ऐ, जेह्ड़ी जरूरी ऐ। कन्नै एह् गल्ल तुं'दे छोटे जे तेज दमाग च भरी देओ कि तुसां मेरे जीवन पर हावी निं होंग। आमीन। ठीक ऐ, में चांह्दी आं बाइबल च असां इक बंदे दी तरफ दिक्खिए जेह्ड़ा इसगी साफ करी सकदा ऐ। असां सारे उत्पत्ति 13 दिखगे कि में खरे चले दी आं, मिगी इक गल्ल साफ करनी ऐ। तुआकी पता होना चाहिदा ऐ कि तुसां गी नींव पाने दी लोड़ ऐ। तुसां चों किन्ने लोक समझदे हन कि में स्हेई मुद्दे बारै गल्ल करे करदी आं? ठीक ऐ, बंधन खरा ऐ असल च। बाइबल दे इस हिस्से गी में बड़ा प्यार करदी आं। उत्पत्ति 13, इब्राहिम कन्नै लूत। एह् चाचा भतीजा ऐ। अब्राहिम इक अमीर बंदा हा, जिसदे नाल केई सारे डंगर हे। ओह् धर्मी हा, कि'यां कि उसदे जीवन पर प्रभु दी आशीष ही, कन्नै ओह् अपने भतीजे गी उन्हां आशीषां दा हिस्सेदार बनाने आस्तै लेआया। इक बिंदु आया कि दोवें बड़े आशीषित होए, पर तौले ही जिस धरती पर ओह् डंगर चरांदे हे, उं'दे आस्तै काफी निं रेही गेई। इस आस्तै दोवां दे बिच डंगरां गी चराने दी गल्ला उप्पर लड़ाई होने लगी, कि'यां कि डंगर ज्यादा हे, कन्नै घाए उप्पर लड़ाई होंदी ही। इब्राहिम झगड़ने दा खतरा जानदा हा। में तुसें कन्नै इक गल्ल एह् गलानी चाह्न्नी आं कि तुस कदें वचनदत्त भूमि च निं रेही सकदे जे तुस लड़ाई दे खतरे कन्नै पूरी तरह वाकफ निं ओ तां। में इस पर गंभीर आं। जे मेरा गलाना तुसां निं समझे करदे ओ तां जरूरत एह् ऐ कि तुस असां दी स्टाल दी भेंट दो, कन्नै इस मुद्दे दे बारे च मिलने आह्ली चीजां दी मंग करो। जित्थै एकता ऐ, उत्थै आशीष ऐ। जे तुसां च दो बंदे धरती पर कुसै गल्ल आस्तै इक मन होई के उसदी मंग करिए, तां प्रभु उन्हां गी देई देंगा। एकता च खड़ोई जंदे हन, कन्नै बिखरने च डिग्गी जंदे हन। में चर्च दे इतिहास दे बारे च कताब पढ़ी दी ही। मिगी हैरानी होई चर्च दी शुरुआत दिक्खी के असल च इक छोटा जेहा गुट कट्ठे मिले करदा हा, जिन्हां दा सरल भरोसा हा, स्यानापन हा, कन्नै सिर्फ प्रभु कन्नै प्यार करदे हे। कन्नै कुछ ही साल्लां च लग-लग पंथ कन्नै गुट त्यार होई गे, जेह्ड़े हुन साढ़ा इस च भरोसा निं ऐ, साढ़ा उस च भरोसा निं ऐ। कन्नै तुसें गी इस बंटवारे गी अपने घर कन्नै, आफिस कन्नै, चर्च कन्नै दूर रक्खना होग, कि'यां कि इसदे कारण तुसें कमजोर होंदे ओ। एह् शतान दी चाल ऐ। में जानदी आं लोकां आस्तै एह् मुश्किल ऐ, पर असां करी सकदे आं। तां इब्राहिम जानदा हा कि झगड़ने दे खतरे गी। असां जरा 7वें आयत दी तरफ दिक्खिए, उत्पत्ति 13:7। इब्राहिम कन्नै लूत गी भेड बकरी कन्नै गां बैल दे चरवाहां दी लड़ाई होई। उस वेले कनानी कन्नै परिज्जी कन्नै कुछ होर जाति दे लोक उत्थै रौंह्दे हे, कन्नै सिर्फ उन्हां ने डंगरां आस्तै चारा मिलने च मुश्किल निं ही, बल्कि जेह्ड़े होर जाति पंथ दे लोक उत्थै रौंह्दे हे, उन्हां गी बी चारे दी लोड़ ही। इस आस्तै अब्राहम ने लूत गी आखेआ, अब्राहम ने नेतृत्व कीता। मिगी एह् खरा लग्गेआ। मेरे स्हाब कन्नै परिपक्व बंदा ओह् ऐ जेह्ड़ा अग्गें होई के शांति आस्तै कोशश करदा ऐ। कदें बी, कदें बी बुरा बर्ताव निं करना। एह् सोचियै कि तुसां ही ओह् बंदे ओ जिसगी खेद करना पेई सकदा ऐ। एह् सब तुं'दी परिपक्वता दिखांदा ऐ, मेरे कन्नै तेरे च, कन्नै मेरे कन्नै तेरे चरवाह दे बिच लड़ाई ना होन पाए। में विनती करता हां, असां रिश्तेदार हां, क्योंकि कि सारा मुल्क तेरे अग्गें निं? इस आस्तै तूं अलग होई जा। में विनती करदा हां जे तूं सज्जे ते पासै जाए। तां में खब्बे पासै जांगा, कन्नै जे तूं खब्बे पासै जांदा तां में सज्जे पासै जांग। ओह् गलाई सकदा हा, "एह् सब मेरा ऐ, कन्नै जे में नेईं दिंदा तां तुं'दे अल कुछ बी निं होंग, तां तुसें गी इस तरफ जाना ऐ, कन्नै एह् खरा भभाग ऐ, में एह् लेआ दा हां।" पर अग्गें जाई के तुसें एह् क्हानी पढ़गे तां एह् बड़ी रोचक ऐ। लुत ने अपने आस्तै गार्डन दी तराई वाली बधिया जगह लेई लेई। एह् निगलना जरा मुश्किल कम्म ऐ। "ए नदान बच्चे, मेरे अलावा तुं'दे गी इन्ना कुछ कु'न दिंदा? तुं'दे गी यकीन ऐ कि तुं'दे गी एह् बधिया हिस्सा देई कन्नै में दूजे पासै जाई के फिरी पैह्ले दी तरह ही शुरू करां?" बिल्कुल नेईं। अब्राहम जानदा हा। जेह्ड़ा में बंडना चांह्दा हा, उसगी उसदी जानकारी ही, जेह्ड़े केई सारे लोक जंगल च पूरी जिंदगी घूमदे होए बी नेईं जानी सकदे हे। ओह् समझी गेआ कि परवाह नेईं कि में केह् कीता, जे उ'न्नै प्रभु दे गौरव आस्तै शांति कायम रक्खने दे आस्तै दित्ता ऐ, तां में तौले प्रभु उस कन्नै ज्यादा उसगी देई देंग। इस आस्तै में लोकां कन्नै गलांदी आं कि जे कोई जेह्ड़ा तुं'दे चर्च च कम्म करदा हा, इरादा करदा ऐ कि तुं'दे चर्च कन्नै 10 परिवारां गी लेई जाई के दूजा चर्च शुरू करंग, तां उस आस्तै इक माइक सिस्टम खरीदी देना, खरी जेही साउंड सिस्टम खरीदना, उन्हां गी आशीष देना, कन्नै उं'दे आस्तै प्रार्थना करना। सब कन्नै बुरी गल्ल ऐ कि उन्हां पर गुस्सा होना। कन्नै हून में एह् सब नेईं सिक्खेआ, कि'यां कि में होशियार आं। में बड़ी मुश्किल कन्नै एह् सिक्खेआ ऐ। तां इस आस्तै बाइबल गलांदी ऐ, बड़े बजुर्गां दी सुनो। हाले तक में काफी कुछ जानदी आं। हुन में चांह्दी आं कि तुस दिक्खो, आयत 14। उत्पत्ति 13:14, जिसलै लूत अब्राहम कन्नै अलग होई गेआ, तां उसदे बाद यहोवा ने अब्राहम गी गलाया, "हुन ओह् उसदे डंगरा कन्नै खड़ेआ ऐ, खरी जमीन चली गेई। हुन मिगी केह् करना चाहिदा ऐ?" जिसलै लूत अब्राहम कन्नै अलग होएआ, तां उसदे बाद यहोवा ने अब्राहम गी आखेआ, "अपनी अक्ख चुक्की के जिस जगह पर तूं ऐ, उत्थे कन्नै उत्तर, दक्खन, पूरब, पश्चिम चारों पासै नजर घुमा। जेह्ड़ा तूं खोया ऐ, उस तरफ मत दिक्ख, जित्थे तूं खड़ेआ ऐ, उत्थे मत दिक्ख। अपनी अक्ख चुक्की के उत्तर, दक्खन, पूरब, पश्चिम चारां पासै नजर घुमा, कि'यां कि जिन्नी जमीन तूं दिक्खी सकदा ऐ, में ओह् तेकी दित्ती।" अज्ज में एह् गलाना चाह्न्नी आं कि तुस जानदे ओ, तुस जेह्ड़ा कुछ दिक्खी सकदे ओ, प्रभु तुआकी दिंगे। ओह, इस हफ्ते साकी कुछ कम्म करना ऐ। में सोचेआ कि तुसां प्रभु दे राज च होने आह्ली स्वर्ग लोक कन्नै ओ, तां मेरा मतलब, प्रभु तुंदे गी दिंगे, जेह्ड़ा कुछ तुसां दिखगे, बाइबल गलांदी ऐ। जे तुस उठी जंदे ओ, काफी कुछ बचेआ तां नेईं ऐ, सारा कुछ खोई चुके ओ, काफी बुरा बर्ताव होया ऐ, एहो जेही केई सारियां गल्लां, छड़ी देओ पुरानियां गल्लां गी, कन्नै गलाओ, "मिगी दिक्खना ऐ उत्तर, दक्खन, पूरब, पश्चिम दी तरफ, मिगी उत्थै जाना ऐ, ओह् सब मेरा ऐ, मिगी ओह् हासल करना ऐ, ओह् मेरा ऐ।" तुस मेरी सिक्खेआ अपना मन पिछले रस्ते कन्नै नेईं हटाओ, दिक्खना खत्म कीता ऐ। जि'यां कि तुस सुनेआ, साढ़ा मन साकी अतीत च रक्खना चांह्दा ऐ, भविष्य दे कुसै खरी उम्मीद दे बगैर। पर सच्च तां एह् ऐ कि असां मन दी युद्ध भूमि पर जित्त हासल कीती ऐ, कन्नै प्रभु ने जेह्ड़े अभिवचन दित्ते हन, उसगी पाना ऐ। चर्चा च मेरे कन्नै जुड़ने आह्ली ऐ नैन्सी अलकान। प्रभु कुस दे मनै च पुनर्स्थापना लांदा ऐ, इस विशे पर। एह् मर्सी मिनिस्ट्रीज दी संस्थापक हन। नैन्सी, आन लेई शुक्रिया। ओ, तुं'दे कन्नै इत्थै होना खरा लग्गेआ। तुस साढ़े कर्मचारियें कन्नै चैपल च ही। इस कन्नै मिगी याद आया कि असां 20 साल्लां कन्नै सभागी बनी के कम्म दे बारे च लड़कियां दे फिरी स्थापना दे क्षेत्र च किट्ठे कम्म करे करदे हन। इकदम स्हेई। कन्नै जायद तुस इसदा इक हिस्सा ओ। तुं'दी सिक्खेआ द्वारा सिद्धे संपर्क दरवाजे, तुं'दी मदद द्वारा हर इक जुआन कुड़ी दी जिंदगी दे दरवाजे कन्नै अंदर आंदी ऐ उसदे आस्तै। तुं'दे कन्नै सैह्भागिता साढ़ी मिनिस्ट्री दी इक सतर उप्पर लेई गेई ऐ, कन्नै एह् शीश लगातार चलै दी ऐ। तुस बड़ा चंगा कम्म करा दे ओ। अच्छा, मिगी दस्सो, लड़कियां कदें आंदियां हन? कन्नै पैह्लां एह् जरा दस्सना कि उं'दी हालत किहो जेही हुंदी ऐ जिसलै ओह् इत्थै आंदियां हन? कुसै तरीके दी लड़कियां हुंदियां हन? साढ़े कोल ज्यादातर ओह् कुड़ियां आंदियां न, उं'दा इलाज लंबा चलदा ऐ। मिसाल दे तौर उप्पर, एहो जिहियां कुड़ियां जिं'दी खाने दे बारे च परेशानी ऐ, कन्नै उं'दे इलाज दा प्रोग्राम चले दा होंदा ऐ, जित्थै उ'नेंगी दवाई देइयै अलग कीता जंदा ऐ। एह् जेही कुड़ियां जिं'दियां गलत आदतां दी परेशानियां होंदियां न, ओह् बी इलाज आस्तै आंदियां न। उ'नेंगी खास तौर उप्पर गलाया जंदा ऐ कि इक बारी दी आदत पूरी उमर आदी बनांदी ऐ। इक बारी दारू पीना पियक्कड़ बनना ऐ। जिन्हां कुड़ियां दी खाने दी गंभीर समस्या होंदी ऐ, उ'नेंगी गलाया जंदा ऐ कि तुस शायद इस कन्नै ही मरी जांग। इस तरह कुड़ियां साढ़े अ'ल्ल आंदियां न, ओह् पूरे तरीके कन्नै टुट्टी होई होंदियां न। एह् जिहियां कुड़ियां जिन्हां दा यौन शोशन होआ बड़ी भैड़ी तरह, शरीर दे दंदे कन्नै बाह्र निकली जुआन औरतां गी बी पिछले 5 साल्लां कन्नै असां इन्हां जुआन औरतां गी बी लेई लैंदे आं। कन्नै इस तरीके दे ज्यादा फोन आंदे हन। कुड़ियां गी मुड़ियै जीने दी मदद दी जरूरत ऐ। साकी इक मंजल दा पता लग्गेआ ऐ, समस्या चाहे कुछ बी होवे, यीशु ही जवाब हन। तवायफ दे धंधे च होने आह्ली लड़कियां दी अनचाही गर्भावस्था बी इक गंभीर समस्या ऐ। उं'दे मन दी हालत केह् होंदी ऐ जिसलै ओह् आंदियां हन? ओ, उ'नेंगी लगदा कि दूएं आंगर अस काबल निं आं, अपने गी दुनिया दी गंदगी समझदियां न, बिल्कुल अलग समझदियां न। निं, ना, उ'नेंगी कोई उम्मीद नजर निं आंदी। केई कुड़ियां ते आत्म हत्या दे कदार उप्पर जांदियां न। ओह् मरसी च इक आखरी मौके दे रूप च आंदियां न। इन्हां चों केइयें ने तां अपने बारे च लिखेआ हा कि जे इत्थै असां दा कम्म ना होआ ते अस अपनी जिंदगी गी खत्म करी देंग, पूरी तरह खत्म। हां, हां, मेरे आस्तै स्हेई तरीके कि'यां सोचना चाहिदा सिक्खना ऐ। एह् सिखदे होए अप्पू दे विचारां गी कि'यां कंट्रोल करना ऐ अपनी चंगाई दे वक्त, एह् काफी, काफी, काफी बड़ा कदम ऐ। मिगी मालूम ऐ तुसें साढ़ी कताब बैटलफील्ड ऑफ the mind दा कन्नै होर साधनां दी बी इस्तेमाल करे करदे ओ इस क्षेत्र च लड़कियां दी मदद आस्तै। अज्ज दर्शकां दी जानकारी आस्तै दस्सना कि अप्पू दे जीवन दे बदलाव दे बारे च, नोएं रस्तेआं दे बारे च सोचना मुमकिन ऐ। 20 साल एहो जेह् खतरनाक अनुभव लैन तो बाद बी, कि तुस असल च, स्हेई च इसगी सैह्न करी के नोआं मसीही जीवन पाई सकदे ओ? हां, पक्का ही। में तुसें गी दसदी आं जे एहो जेही क्षमता निं होंदी कि प्रभु दा सच दा वचन जुआन औरतां कन्नै बंडना, तुं'दा दिक्खेआ जिंदगी दा रस्ता असल च बदलना, तुं'दी हल्ले दी पछान बदलना, प्रभु दे वचन द्वारा अपने मन दा नवीनीकरण करना, प्रभु जि'यां तुआकी दिक्खना चांह्दे हन, उस तरीके कन्नै अपने गी बदलना, जि'यां ईश्वर दस्से करदे हन। कन्नै एह् जवान जनानियां जेह्ड़ियां जीवन गुजारा दियां न, उत्थै उन्हां ने सोचेआ बी निं ही इन्हां सारियां गल्लां दे बारे च। उन्हां गी एह् गलाने दी लोड़ ही निं ही, तुसां कि'यां अलग तरीके कन्नै कुछ सोचेआ ऐ। जेह्ड़ा कुसै ने तुं'दे कन्नै कीता, तुं'दा यौन शोशन होआ, लोकां ने तुं'दा दुरुपयोग कीता, जिसलै तुसां शरीरां दे धंधे च ही, फिर बी तुसां प्रभु दे नजरिए कन्नै अपने गी कुआरी दी तरह दिक्खी सकदी ओ। उन्हां ने तुं'दी तरफ सिर्फ गंदे तरीके कन्नै दिक्खेआ, पर फिर जिसलै असां उन्हां गी बैटलफील्ड ऑफ माइंड दी बस कताब कन्नै ही निं, बल्कि तुं'दी सिक्खेआ दी जेह्ड़ी डीवीडी साढ़े अ'ल्ल ऐ, कुड़ियां गी पूरी श्रृंखला सखांदे आं, कन्नै फिर अस उं'दे कन्नै चर्चा करदे आं, उं'दे कन्नै प्रार्थना करदे आं, कन्नै ओह् वचन लिखदियां हैन। फिर अस उन्हां गी सखांदे आं कि सिर्फ सोचने कन्नै मनन ही निं करना ऐ, असां गी झूठ दी जगह प्रभु दे सुच्चे वचन गी स्थापित करना ऐ, झूठ गी लताड़ना ऐ, कन्नै एह् सुच्चा वचन प्रकट रूप कन्नै बोलने आस्तै अस सखांदे आं, बड़ी चंगी तरह सखांदे आं। हां, एह् बहुत जरूरी ऐ। में हमेशा गलानी आं कि जिसलै तुस बोलदे ओ तां अक्खर तुं'दे मुंहै कन्नै निकलदे हन, चेहरे दे चारों तरफ घुमदे हन, तुं'दे कन्न द्वारा वापस तुं'दी रूह च पुज्जी जंदे हन। इस आस्तै मन दे नोआंकरण करन च मुंह कन्नै प्रभु दा वचन कबूल करना मददगार हुंदा ऐ। कन्नै जिसलै असां मन गी प्रभु दे वचन दे जरिए बदलदे आं, साढ़े हालात असल च बदलने लगदे हन। सचमुच इ'यां हुंदा ऐ। स्हेई गलाया। तुस जानदे ओ, इन्हां कुड़ियां गी नफरत होंदी ऐ अपने कन्नै, उन्हां गी शर्म आंदी ऐ ते ओह् बहुता ही गिरा होया मसूस करदियां हैन। उन्हां गी लगदा ऐ, लगदा ऐ, लगदा ऐ, हां, लगदा ऐ, तुस दिक्खी सकदे ओ कि उन्हां गी लगदा ऐ। सुनो, दिक्खो, 1 यूहन्ना 1:9 गलांदा ऐ कि असां अपने पापां गी मन्नी लेइये, तां प्रभु साढ़े पापां गी माफ ही निं करदा, बल्कि साफ बी करदे हन। जिसलै ओह् तुं'दी तरफ दिखदे हन, उसगी तुस शुद्ध, साफ सुथरे कन्नै पवित्र नजर आंग। कदें-कदें खाने दी समस्या आह्ली कुड़ियां, 13 जां 14 साल दी, जिसदे जीवन च बड़ी सारी समस्यां होंदियां न, ओह् कुआरी जि'यां ही होंदियां न। तां केईं बारी एहो जिहियां कुआरियां कुड़ियां दे बारे च अस गलांदे आं कि परवाह नेईं कि तुसां वेश्या ही कन्नै 100 लोकां कन्नै तुं'दा रिश्ता हा। यीशु दा खून इन्ना समर्थी ऐ कि जिसलै तुसां अपने पापां गी मन्नी लैगे, तां सिर्फ तुआकी माफ ही नेईं करग, बल्कि शुद्ध करग, क्योंकि जिसलै ओह् साढ़ी तरफ दिक्खे, तां उसगी अस शुद्ध, साफ सुथरे कन्नै पवित्र नजर आइए। इस 13 साल दी कुआरी कुड़ी दी तरह, पूरी तरह साफ सुथरे ते बिल्कुल स्हेई कुआरी कुड़ी आंगर, बिल्कुल पवित्र। नैन्सी, तुस जानदे ओ, में इत्थै बेही के सोचे करदी ही उन्हां अनमोल लोकां दे बारे च जेह्ड़े टीवी दिक्खे करदे हन। तुसां चों केइयां दा जीवन जुड़ेआ होया ऐ, तुस भयानक तकलीफां कन्नै गुजरे करदे ओ, कन्नै प्रभु दे परिवर्तन दे समर्थ दा तुसां अनुभव कीता ऐ तुं'दे जीवन च। पर एहो जेहा कुछ लोक हन जेह्ड़े अज्ज टीवी दिक्खे करदे हन, कन्नै सोचदे होंग कि एह् सच्ची होंदा ऐ कि मेरा जीवन बदली सकदा ऐ। कन्नै साढ़े आस्तै एह् जरूरी ऐ कि तुस मसूस करो कि प्रभु दा अभिवचन हर इक वास्तै ऐ, फिरी ओह् कोई बी होए, कन्नै जेह्ड़ा वचन दे मताबक चलंग, कन्नै उसदे अभिवचना गी कबूल करंग। एह् संबंध ऐ। मिगी यकीन ऐ कि जिसलै कुड़ी इस घर च औंदी ऐ, ओह् केई सारे हालातां कन्नै गुजरी होई होंदी ऐ। उसगी अपने जीवन दे केई क्षेत्रां च उट्ठना होंदा ऐ, कन्नै केई सारी भावनावां होंदियां हन, विचार होंदे हन, सोचना होंदा ऐ, डर लगदा ऐ, कन्नै काफी कुछ ऐ। मिगी यकीन ऐ, उन्हां चों कुछ ज्यादातर एह् कार्य पद्धति पूरी करियै आपूं गी फिरी तो स्थापत करी चुकियां हन, पर कुछ एहो जिहियां बी हन, कुछ इत्थै कन्नै कुछ उत्थै, जेह्ड़ी इस कम्म दी श्रृंखला गी पूरी निं करना चांह्दी, सिर्फ इस आस्तै कि'यां कि उं'दी मंशा निं ऐ मुश्किल कम्म करन दी। ओह् कुछ असान कम्म करना चांह्दे हन, ओह् इन्ना मुश्किल कम्म नेईं करना चांह्दे। पर एह् सारा कुछ इन्ना असान नेईं ऐ। बेही के बोलना असान ऐ, अपने मनै गी नमां करो, पर एह् लंबी चलने आह्ली प्रणाली ऐ। एह् रोज दा प्रोग्राम ऐ। मिगी खरा लग्गेआ जिसलै इक जुआन भैन मिगी बोली, उन्नै गलाया, "में समझी गेई जिसलै में जानी गेई कि झूठ दी जगह सच्च गी बदलेआ जाई सकदा ऐ।" उन्नै गलाया कि उन्नै असल च दिक्खेआ, जि'यां कि उन्नै गलाया, "इसदे आस्तै मेरे च अनुशासन होना जरूरी ऐ। मिगी उद्देश्य आस्तै कम्म करना ऐ।" कन्नै उसदा गलाना एह् कि ओह् हर वक्त प्रभु दा सुच्चा वचन बोलदी रैंह्ग। कन्नै उन्नै इक सोह्ना नजारा दिक्खेआ, जि'यां कि इक सोह्ना बगीचा ऐ, जिस च दूर तक सिर्फ घास दिखाई दिंदी ही। इस आस्तै ओह् प्रभु दे वचना गी उत्थै लगागी, कन्नै घास गी उखाड़ी के फैंकी देगी। कन्नै ओह् प्रभु दे वचन दा सच्च लगागी, कन्नै घास गी उखाड़ियै फैंकी देगी। कन्नै उसदे मताबिक तौले ही घास दी जगह सुंदर गुलाब दे फुल्ल कन्नै दूजे फुल्ल होंग। इस तरीके कन्नै ओह् सोह्ना होंग, कन्नै मसूस करने आस्तै ओह् चंगा होंग। जेह्ड़ी शांति साढ़ी समझ कन्नै परे ऐ, उसदे तरह होंग। हून में मेरे बचे होए जीवन च एही करगी, कन्नै में मेरी जिंदगी च झूठ दी घास उग्गने निं दिंगी। कन्नै ओह् कुड़ी प्रभु आस्तै पूर्ण काल दी सेवा च काफी चंगा कम्म करै दी ऐ, कन्नै दृढ़ता कन्नै बढ़ै दी ऐ, कि'यां कि उन्नै रोजाना दा अनुशासन चुनेआ ऐ। असां गी सामना करना पौंदा ऐ, जायज तुसां कन्नै में बी पूर्ण काल दी सेवा च आं, पर असां गी बी ओह् सब करना पौंदा ऐ। हां, एह् सच्च ऐ। अज्ज सवेरे में वचन दे मनन च समें गुजारेआ। इत्थै आंदे वक्त बी ड्राइव ना करन दे कारण में कार च बी ध्यान करी सकी। नीति वचन दा पूरा पाठ पढ़न दे बजाए सवेरे में पैह्लें ही कुछ पढ़े दी ही। वचन पर मनन करना जरूरी ऐ। एह् तुसें गी रोजाना करना ऐ। इफिसियो 4:22-24 गलांदा ऐ कि तुं'दे पुराने मनुष्यत्व गी उतारी देओ, जेह्ड़ा तुं'दे पुराने सुभाव गी दर्शांदा ऐ, जेह्ड़ी भरमाने आह्ली इच्छावां कन्नै भ्रष्ट होई जंदा ऐ। अपने मन दे रूहानी सुभाव च नमें बनदे जाओ, कन्नै नमें मनुष्यत्व दी पाई लेओ। नैन्सी, तुं'दे कन्नै रैह्ना हमेशा खरा लगदा ऐ। साढ़े दर्शकां आस्तै जोश दुआने आह्ली खबर ऐ। कन्नै मिगी यकीन ऐ कि एह् सुनी के तुसां बी हैरान होंग। असां बैटलफील्ड ऑफ माइंड कताब दी एडिशन कड्ढने आह्ले आं। मुल्ल ते इसी पेपर वर्क च कड्ढेआ हा, हाले तक अस 30 लक्ख कताबां बेची चुके आं। कन्नै शायद 20 तो 30 लक्ख कताबां विदेशी बोलियां च बी बंडियां गेइयां हन, जेल च कन्नै विकासशील देशां च बी। तां लक्खां दी तदाद च एह् कताब लोकां गी समझाई दी ऐ कि मसीह च ओह् नमीं पछान बनाई सकदे हन, पर उन्हां गी उसगी अपने मन दे नोएं करन दा मौका देना ऐ, प्रभु दे वचन द्वारा। इस आस्तै इस दा नमां एडिशन कड्ढने आह्ले हन ते नमें तरीके कन्नै बंडी जांग। मेरे कुछ पुरानियां क्हानियां गी नमें सिरे कन्नै इस च पेश कीता गेआ ऐ। तुसां कन्नै में बी जानदी आं, जिसगी तुसां यीशु मसीह दे कन्नै रिश्ता बढ़ाई सकदे ओ जां पाई सकदे ओ। ओह् असां तुआकी दसदे आं कि एहो जेहा कोई कम्म निं ऐ जेह्ड़ा यीशु निं करी सकदे हन। सारा कुछ उं'दी पहुंच कन्नै बाह्र निं ऐ। मदद आस्तै बाह्र निं हो। इस झूठ दा भरोसा निं करना कि हुन देर होई गेई ऐ, कि'यां कि इस च कदें देर निं होंदी ऐ। अज्ज दा दिन तुं'दे नमें जीवन दी शुरुआत होई सकदी ऐ। प्रभु तुआकी आशीष देन, कन्नै तुं'दा अज्ज दा दिन बहुत बधिया गुजरे। प्रभु तुं'दा भला करे। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।